बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, हिट स्टोरी के साथ मैं हूं शमशाद मांगट और आज एक बार फिर हमने अपने स्टूडियो में मदऊ किया जनाब सनाउल्लाह घुमन साहब को, जो तमगा हुस्न कारकर्दगी भी रखते हैं और पनाह के साथ एफिलिएटेड हैं। वहाँ पे ये डायरेक्टर ऑपरेशंस भी हैं और इसके अलावा सेक्रेटरी जनरल का अहदा भी इनके पास है और बड़ी ज़बरदस्त अवामी खिदमात सर अंजाम देते हैं। हमेशा अवाम की बात करते हैं, अवामी फलाह की बात करते हैं। आज हम इनसे जानेंगे कि जो तंबाकू नोशी से अवाम का नुकसान हो रहा है वो कितना है, रोज़ाना की बुनियाद पर कितने लोग जो हैं वो इससे मर रहे हैं, कितने अस्पतालों में दाखिल हो जाते हैं। थैंक यू बांगड़ साहब, मैं आपका एक दफ़ा फिर बड़ा मशकूर हूँ। आपने फिर मुझे टाइम दिया और आपकी वजह से आज फिर मैं जो है ना वो काफ़ी सारे लोगों तक अपनी आवाज़ पहुँचा सकूँगा। बड़ी आपने अच्छी बात की। सिर्फ तंबाकू की वजह से डेली 500 के करीब पाकिस्तान में लोग जो है वो डेली जो है ना वो अपनी ज़िंदगी की बाजी हार जाते हैं और 5000 के करीब वो लोग हैं जो डेली हॉस्पिटलाइज होते हैं ये तंबाकू रिलेटेड बीमारियों की वजह से। तो लोग जो बात करते हैं कि शायद लोग सोचते होंगे ये हर वक्त जो है ना वो इन चीज़ों से क्यों बचाने की बात करते हैं और टैक्स की बात क्यों करते हैं। हम मांगट साहब, हमें कोई इंटरेस्ट नहीं है, कोई सेल्फ इंटरेस्ट नहीं है, हमें ना किसी माफिया के साथ कोई दुश्मनी है, ना किसी का नाम। हम अपनी आवाम को बचाना चाहते हैं। ये 500 के करीब लोग जो मर रहे हैं इनको बचाना चाहते हैं। इसी तरह जो 1100 लोग हैं वो शुगरी ड्रिंक की वजह से जो शुगर हो रही है, 1100 लोग पाकिस्तान में उसकी वजह से मर रहे हैं। और नॉन कम्युनिकेबल डिजीजेस जिनमें तंबाकू भी जो आ जाती है, शुगरी जो है वो डायबिटिक आ जाती है, हार्ट आ जाता है, ब्लड प्रेशर आ जाता है, कैंसर आ जाता है, 2200 लोग डेली जो है ना मर रहे हैं। मैं एक बात करूंगा अफसोस के साथ, अभी कोविड है, कोविड में हमने जो है ना एक जंग लगाई हुई है। मैं उसको बड़ा एक गवर्नमेंट का अच्छा इकदाम समझता हूं, लेकिन अभी मांगट साहब कोविड की वजह से मैक्सिमम 198 के करीब लोग जो है ना वो आज तक एक दिन में, लेकिन ये नॉन कम्युनिकेबल डिजीजेस की वजह से 2200 लोग डेली मार रहे हैं। क्या इसको हमें वो जंग की शक्ल नहीं देनी चाहिए? क्या इसको हमें वो सीरियस नहीं लेना चाहिए, उस तरह सीरियस नहीं लेना चाहिए? मैं जब टैक्स की बात करता हूं तो मुझे ये होता है कि कई लोग जो है ये टैक्स के जो अवाम जो है ना वो इसका करते हैं कि जी टैक्स की बात करते हैं। टैक्स अब इसलिए कहते हैं कि WHO समेत 50 ममालिक की स्टडी है कि किसी चीज को रोकना हो तो बेहतरीन हथियार जो है वो एक टैक्स है। WHO कहता है कि बेहतरीन हथियार एक टैक्स है। अगर इसके ऊपर टैक्स लगाते हैं तो डॉक्टर फैसल सुल्तान ने, जब हमने उनको कन्विंस किया और एक स्पेशल लेटर लिखा प्राइम मिनिस्टर को, वजीर खजाना को, उन्होंने कहा ये जो बात कर रही है ये तो विन विन सिचुएशन है गवर्नमेंट के लिए। इसकी वजह से बीमारियां कम होंगी, हमारे लोगों की अमवात कम होंगी, हमारे लोगों की तकलीफ कम होंगी, गवर्नमेंट को एक्स्ट्रा रेवेन्यू मिलेगा जो हम जो है ना वो किसी गुडविल के लिए लगा सकते हैं, अच्छी जो है ना वो स्कीमों के ऊपर लगा सकते हैं। तो ये तो एक अच्छी स्कीम है, ये तो एक अच्छा जो है ना वो जो है ना जिसको जो कहते हैं ये तो विन विन सिचुएशन है गवर्नमेंट के लिए कि इसको जो है ना वो किया जाए। अच्छा घुमन साहब, ऐसा कोई डाटा है आपके पास कि तंबाकू नोशी की वजह से कितने लोगों को कैंसर हो रहा है और कितने लोग दिल के मरीज हो रहे हैं? सर मैं ये जो है ना ये बताता चलूँ कि इस तरह का वो इस वक्त तो मेरे पास डाटा नहीं है, लेकिन अगर एक बंदा तंबाकू पीने वाला है और नॉर्मल आदमी की निस्बत उसको 10% चांसेस हैं कि उसको हार्ट अटैक होगा। और मैं ये एक और बात बताता चलूँ कि आजकल 75% अटैक हमारे घरों में और दफ्तरों में होते हैं और 75% अटैक जिनको होते हैं उसमें 30 से 35% लोग जो है वो हॉस्पिटल नहीं पहुंच सकते। उनमें वो लोग होते हैं जो तंबाकू पीने वाले होते हैं, वो सिगरेट जो पीने वाले हैं, उनको वो इतना सीवियर किस्म का होता है, अटैक होता है कि पहली दफा होता है, उनको संभलने का मौका भी नहीं मिलता और वो हॉस्पिटल नहीं पहुंच सकते तंबाकू वाले। इसी तरह अगर कोरोना की बात करें तो कोरोना में ज्यादा जो है वो उन लोगों को हो रहा है जो हार्ट पेशेंट है, जो ब्लड प्रेशर है, जो शुगर वाले हैं और जिनकी इम्यून सिस्टम जो है वो वीक है। और ये तंबाकू जो है और शुगरी ड्रिंक हमारा इम्यून सिस्टम जो है वो इसको कुफ्ते मुदाफत जिसको कहते हैं वो उसको कम करता है और ये हमारा आजकल कोरोना है उसके ऊपर अटैक ज्यादा करता है जिसका इम्यून सिस्टम जो है वो कमजोर है। तो इसको अगर देखा जाए तो ये हर तरह से नुकसानदेह है हमारे लिए। घुमन साहब, क्या आप समझते हैं कि जितना सिगरेट इंसान के लिए मुज़र है उतना ही हुक्का भी मुज़र है? बिल्कुल जो है ना ये इसको पहले जो है ना ये गलत फहमी थी, हुक्का जो है ये जो है ना ये सेफ है। मांगट साहब, हुक्का जो है ना वो कोई सेफ नहीं है, हुक्का इससे ज्यादा खतरनाक है। आप एक तंबाकू का सिगरेट जो है ना एक सिगरेट पीते हैं तो कुछ देर कम से कम वक्फा कर देते हैं। आप जब हुक्का पीते हैं तो हुक्का लगातार पीते जाते हैं। आप कहते हैं जब 1 घंटा आप हुक्का पीते हैं और आप 100 सिगरेट से ज्यादा वो जो है ना वो आप पी जाते हैं। आप देखें कि 4-5 डबियां आप पी जाते हैं 1 घंटा अगर सिगरेट पीते हैं। और फिर मैं एक और मांगट साहब आपने बात की है, मैं
ایک اور بات کروں کہ یہ لوگ جو اپنا نقصان کرتے ہیں, تمباکو والے, حکا والے جو اپنا نقصان کرتے ہیں, اس کے علاوہ یہ اپنے بچوں کا اور ہم لوگوں کا جو ہے نا وہ جو نقصان کرتے ہیں, اس میں بچوں کی ڈیمانڈ ہے. خدا را ہمیں ان سے بچائیں. سیکنڈ ہینڈ اسموکنگ اور تھرڈ ہینڈ اسموکنگ. سیکنڈ ہینڈ وہ ہے کہ جب آپ سگریٹ پی رہے ہوتے ہیں, حکا پی رہے ہوتے ہیں, وہ دھواں جو باہر نکلتا ہے دوسرے لوگوں کو بھی اتنا ہی افیکٹ کرتا ہے. تو اپنا مانگٹ صاحب, تھرڈ ہینڈ اسموکنگ یہ ہے کہ آپ نے کوئی قصور نہیں کیا, آپ کی گاڑی میں, آپ کی ڈرائنگ میں ایک بندہ آیا, اس نے وہاں بیٹھ کے سگریٹ پیا, وہ سگریٹ پی کے چلا گیا, آپ نے اس کی بیٹ بھی باہر پھینک دی, وہ جو اس کا وہ تھا وہ بھی باہر پھینک دی, لیکن وہ کیمیکل چھوڑ گیا جو آپ کے صوفے کے ساتھ ہیں, جو آپ کی دیواروں کے ساتھ ہیں, جو آپ کے پردوں کے ساتھ رہ گئے ہیں. جب آپ کے بچے وہاں سانس لیں گے اور اتنا ہی وہ جو ہے نا افیکٹ ہوں گے جتنا سگریٹ پینے والا اور یا سگریٹ کے پاس بیٹھنے والا ہے. اچھا گھومن صاحب, جو موجودہ حکومت ہے, خاص طور پہ وزیر اعظم صاحب جو ہیں, وہ ٹیکس فرینڈلی ہیں اور ٹیکس ان کا بڑا ماٹو ہے, اور پھر وہ یہ بھی چاہتے ہیں عوام جو ہے, دیکھیں صحت کارڈ وہ تقسیم کر رہے ہیں لوگوں میں, یہ بہت بڑا ان کا انقلابی اقدام ہے. اگرچہ اس میں تھوڑی بہت خامیاں ہیں, لیکن ہر بندے کو 10 لاکھ روپے کی انشورنس دینا کہ وہ اپنا علاج کروا سکتا ہے. لیکن دوسری طرف وہ ٹیکس لگانے سے یہ کون سی رکاوٹ ہے, پہلے بھی آپ نے بتایا, وہ رکاوٹ کیوں دور نہیں ہو سکتی؟ مانگٹ صاحب, ایک تو آپ نے بڑی اچھی بات کی ہے. بات یہ ہے کہ ہم یہ چاہتے ہیں ان غیر ضروری چیزوں کے اوپر ٹیکس وزیر اعظم صاحب بڑھائیں. وزیر اعظم جو لوگ ٹیکس کو پسند نہیں کرتے, شاید پرائم منسٹر صاحب بھی ٹیکس نہ پسند کرتے ہو, لیکن ہم تو کہتے ہیں کہ غیر ضروری چیزوں کے اوپر ٹیکس بڑھائیں, اور ان سے ٹیکس بڑھائیں جتنا ریونیو آئے گا آپ جو ہے نا وہ مزید لوگوں کو ہیلتھ کارڈ دیں, مزید لوگوں کو فیسلٹی دیں. اور یہی وہ جو بل انہوں نے پاس کیا تھا, پرائم منسٹر نے پاس کیا تھا, کیبنٹ نے, وہی یہ تھا کہ اس سے جو ریونیو آئے گا وہ اس کو ہم ہیلتھ کے اوپر استعمال کریں گے. آپ جو ہے نا وہ ہیلتھ میں اگر 10 لاکھ کا کسی کا خرچہ ہے, آپ اس کو زیادہ بڑھا سکتے ہیں. اگر آپ نے 22 کروڑ میں سے جو ہے نا وہ 15 کروڑ کو دیا, آپ 22 کروڑ کو وہ ہیلتھ کارڈ دیں, یہاں سے ریونیو لیں غیر ضروری چیزوں سے. ہم یہ نہیں کہتے کہ آٹا مہنگا کریں, اور پھر ایک اور چیز ہو سکتی ہے کہ یہاں سے جو ریونیو اکٹھا کریں اس کو جو ہے نا وہ سبسڈی دیں ضروری چیزوں میں, جو غریب کی چیزیں ہیں, جہاں جو غریب کی استعمال کی چیزیں ہیں وہاں ان کو جو ہے نا وہ سستا کیا جا سکتا ہے یہاں سے ریونیو لے کے. بہت شکریہ جناب ثناء اللہ گھومن صاحب. ناظرین, یہ عوام کی باتیں ہیں, عوام کی بہتری کی باتیں ہیں, یہ ہم جاری رکھیں گے. ثناء اللہ گھومن صاحب کو بار بار دعوت دیتے رہیں گے تاکہ آپ تک اصل بات جو ہے وہ پہنچتی رہے کہ ان چیزوں پہ ٹیکس, سگریٹ پہ ٹیکس کیوں نہیں لگتا, میٹھے مشروبات پہ ٹیکس کیوں نہیں لگتا, اس کے پیچھے مافیا کس طرح ٹیکس سے بچ جاتا ہے, کس طرح قوانین کو سرد خانے کی نظر کروا دیتا ہے. ہمارا کام ہے نشاندہی کرنا, وزیر اعظم سے اپیل کرنا, حکومت سے اپیل کرنا, وفاقی کابینہ سے اپیل کرنا. ان کا صحت کارڈ جو ہے حکومت کا بڑا زبردست اقدام ہے, لیکن صحت کارڈ میں اور زیادہ پیسے, مثلا اگر یہ 10 لاکھ ابھی دے رہے ہیں تو 15 لاکھ دے سکتے ہیں اگر سگریٹ کے اوپر صرف ٹیکس بڑھا دیا جائے, اگر میٹھے مشروبات پہ ٹیکس بڑھا دیا جائے. ایک طرف عوام کو زیادہ پیسے ملیں گے, دوسری طرف عوام کم بیمار ہوں گے, یعنی دو طرفہ فائدہ ہے. اس نیک مقصد کے لیے ہم جناب ثناء اللہ گھومن صاحب کو بار بار دعوت دیں گے, اور تاکہ حق اور سچ جو ہے وہ آپ تک پہنچتا رہے. شمشاد مانگڑ اور جناب ثناء اللہ گھومن صاحب کو اجازت دیجیے. اللہ حافظ. تھینک یو ویری مچ مانگڑ صاحب.